कान के एगो झुमका टूटल, कोई दिक्कत ना। नया किनाएगा। अरे हमारी नया किराए ना मंडली में आके हाँ भाई, अरे तू तो अंबानी के इतना तन लगे। बहुत सुंदर, बहुत सराहनीय कार्यक्रम। अभी अभी भोला भंडारी जी फेर कोई नहीं, हालांकि आज मौका ना रहा तो मौका देखते रह के पहले कुर्ता किन तार न तो देखो जे तारा में निमन लागो कि ना। तू कुर्ता पहना तार तो जानतर के बुझाता। हाँ हैं केंगो हम बाउर ना कह पहने के बाद करिया करिया माने पहनी। करिया सही बात। करिया कुर्ता, हाँ लाल धोती, उजर गमछा। उजर गमछा। सही बात। बस वो जाए आ हो देखिए एगो साड़ी पहन के आइल बजावे और साड़ी मेहरारू के मांग के। हाँ निपेंद्र जी अब हम तारा के ना बोलो वैसे हालांकि एलो से बजावा तनी एकर कारण बा एगो। अभी कारण में जे ना भाई निमने बजावे ला लोग। अब इनका मन में दुख लग जाए कि भाई हम तार चेला हई हमरा से एको तल्ला बजोल। चली चली ठीक बा। नागिन मत बनी, धामिने पर छोड़। ठीक बा गुरु गाओ। अब बताएं कितना ही फालतू चेला बा। बोला भाई देखो हम तार कदर करी ले, अगर जे छोट भाई मानी ले तो उतने भर बरा देव तो ठीक बा। हो बनतई वाला काम जहिया आ जाए तो हम केहू के पाहुन पाहुन कह के ब्यास भइले नहीं खे। लोग पाहुन पाहुन कह के हमरा से भागल फिरेला, हम केहू के पाहुन पाहुन कह के माने ब्यास भइले नहीं खे। और जौन तारा तेरे नाम में होला, तारा गुड्डू हलचल में होला, तारा मंजय में होला, वो हम तारा संगे हम कहियो करबे ना करबे से कि हम तने जाने नहीं जे भैया कह के तू प्रणाम कर देवे लो तो हम जाने नहीं कि एगो माने हम चारे भाई नहीं कि हम पांचों भाई बानी। हम 5 भाई नहीं खी। अब तेरा से दिल के बात बताओ तो हम 6 भाई हैं। हमरा से दूगो हमार बड़ भाई हमें जेकर नाम एगो अजीत हलचल हो, एगो हमरा से हमार बड़ भाई बार। एक बाद हम केहू के भाई कह कामला भाई के हो हैं? तो फिर निमन गीत गावत तनी ए धरती पर का हो रहल बा। भैरो राग लागत है जे देख लियो। भैरो हेलो पूर्वी गौला हो जौन कला के महेंद्र बाबा के हो। निपेंद्र जी ढोलक पहान धके के क्रिया खा जाए, अगर वो महेंद्र बाबा के लय रही अगर होखे खा जाए क्रिया बबुआ महेंद्र बाबा के पूर्वी हो एक एगो मटिया के दू गो खेलौना मोर सवरिया हो गढ़े वाला एक एगो अब पूर्वी ते जवना बेरा गौली होइस पूर्वी के बेरा हो रे। हाँ जी गढ़ते बोला बा वो पूर्वी के बेरा हो। चल तोरा का माफ करता नहीं। अब गाओ गाओ पूर्वी होई हो, पूर्वी होई हो गाई ना गाना हो वो तू जौन लय गौला वो हनुमान पट्टा का पूर्वी हो। अभी तू संगीत सीख लगलो हनुमान बानर के गीत गावे। निपेंद्र अतिये होई बार बार का तार तिथि कहिया पूजी बुआ पितर पक्ष में तार तिथि कहिया पूजता। तारा 2 दिन बाद, तारा 2 दिन बाद तेकर मतलब इनका लास्ट में बा ना हो। हाँ हमार 10वीं के पढ़ता तो तार 82 के बा। जय दो भगवान को के आत्मा के शांति देश। हमनी के गाया तो ऐसा हो नहीं खे जाए के भाई, गाया ला काम तो हमनी मंचे पर कर दिले जा। आ काम बा सुंदर के न बाघ नियर काम बा न बाघ नियर गौनई बा न बाघ नियर बोलबाजी बा। खाली माइक हटा के उल्टा तो बात बोलल। देखो कौना समाज में पप्पू भैया हम समझता नहीं और बात एक बार इशारा कर देनी तरह हम समझ गए। कौना समाज में कैसन गीत गावे के चाहिए ये ब्यास के जानने का चाहिए। हाँ जी हाँ
अब तुम माई खटा के वो खराब खराब बोल रहा हो। हाँ ये लोग ढेर बढ़िया बा, हाँ। ये शिक्षित परिवार बा, हाँ। ऐसे कुछ लाजे नहीं के बोलत के जाए तो हम ब्यास के बोलौले बनी, हाँ। सम्मान करे के बा। हाँ। हे तो दोसर समाज में गई रहता, सुना ए दूसरा समाज में लोग तू गई रहता, हाँ। तो लोग तारा के गवाई आ खूब बढ़िया से गवाई, हाँ। आ सबरे विदाई के बेरा 4 जूता मैत कह के जाएगा। इतना बड़का बोल हवे, इनकर शादी होके खातिर जात रहे लड़की से ना भैंसी से। जब शादी होके जात रहे तब बाबूजी इनका खातिर लड़की देखे गईले। लड़की सुंदर रहली, लड़की पसंद आ गई तब बाबूजी लड़की के बाबूजी से पूछल है कि लड़की और निमन बा, एकर स्वभाव कैसन बा। तब बेचारू लड़की के बाबूजी कहने की का कहतनी समझी जी, बेटिया एकदम हमार गाय ही है, माने सीधवा ही। हमसे के भोजपुरी में लोग कहला कि फलनावा के लड़की गाय है ना जी। तब इनकर बाबूजी कहले कि तब बियाह होई। काहे होई? कि राउर बेटी गाय ही है, हमरो बेटा बड़का बोले बा। बैल से कम नहीं के। ई बोल रहता नु तो ठीक बा, ई बोलों से बोल महा बैलो बारे। चलो पहले राउंडिंग मारो, राउंडिंग मारो।